सलावत रहो। जहिया से चढ़ल बाटे मई के लगन जाई बारात हम रोजे अगल बगल। का भइल हो? जहिया से चढ़ल बाटे मई के लगन जाई बारात हम रोजे अगल बगल। तना चिचालो भइल ललमुनिया के हो ललमुनिया के। तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल बा बुनिया पे। तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल बा बुनिया पे। दौरा दौरा होने ला खड़ा हो गइल बा। दौड़ देखल जा कौन हरे। दुल्हा के बाबू समझाव सोने बैठ के तो खाना चलावे वाला बोला सईठ के। ए जाना ढेर प्रवचन मत। दुल्हा के बाबू समझाव सोने बैठ के तो खाना चलावे वाला बोला सईठ के। तो सभे मजाल तट गाँव दुनिया के हो गाँव दुनिया के। तो तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल बा बुनिया पे। तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल बा बुनिया पे। जना दे बजा का की कौना गांव का बारात हो। धर्मराज गौतम से लेता सभे खबर। ऋषभी के राज प्रमोद कैले बारे गद। अबो से मान जा इज्जत हो। धर्मराज गौतम से लेता सभे खबर। ऋषभी के राज प्रमोद कैले बारे गद। तो सोनुआर प्रेमी जुझले नचनिया पे हो नचनिया पे। तो तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल बा बुनिया पे। तबले आइल खबर समियाना में दौरा मार भइल